जेन्ना ह्या दिसांनी सनबर्नाचो इश्यू सावथ गोवाक जालो आतां आनी एक चर्चा चल्ल्या म्हणटा पळय ती सद्याक मिनी सनबर्न म्हणटा ओल्ड गोवा जावपा जाय तिंचो आमदार तो राजेश फळदेसाय आनी ओल्ड गोवा तुमकां खबर आहा कितलें फेमस कितलें इम्पॉर्टंट डेस्टिनेशन मिनी सनबर्न थिंगा जावचें तुमकां दिसता चोय म्हगे एक्सपिरियन्स इन माय लायफ मरे हांवें जायतें पयलां आनीक आमी आतां म्हाका आतां 76 इयर्स जालीं अजून चोय आमी बरे भोंवता जेयता खाता बरें आहा कित्याक आमी लायफांत आमी ड्रग्स म्हणटा चाकिल ना आनी हें पळय सन्मान पळय म्हणटा तें हाली ड्रग्स करना जाल्यार सन्मानाक कोणा नाका हें बरें सजमन घेवपा जाय सगल्यांनी मुखेलमंत्री जावं मिनिस्टर जावं सगल्यांनी जो पळय ड्रग्स आहा तें आमी जातिल्लें बंद करपाक जाय आनी खबर आहा जेन्ना नॉर्थाक सनबर्न जाता तेन्ना थिंगा लोक मेला ड्रग्स घेवन कळ्ळें न्हू पण सनबर्न आनी कितें आहा कितें आहा सर तुका सनबर्नाक कित्याक लागून आजरान लोक येता देंवन सगळो आख्या इंडियेचो कित्याक लागून हो ड्रग्सा लागून येता पूण हांव कितें म्हणटा एक ड्रिंक पासून म्हाका बरें मनशान बरें कित्याक आमी भुरगेपणांत आमी ड्रिंक मारलेले ड्रिंक मारलें जाल्यार तुका व्हडली येना ड्रिंक म्हणटा एक तुका मेडिसिनूच ड्रिंक म्हणटा एक मेडिसीन डॉक्टर ताजे भाशेन पूण हें पळय म्हणटा तें वीक ड्रग्स पळय म्हणटा तें वीक एक पाट अशें कुडीन गेलें तूं काबार आनी तूं मागीर ते पळय एक पाट ड्रग्सांतून गेलो तूं चल ड्रग्सा मनीस कितलो खोबऱ्यान मतां चोय मरे यू आर गोयन सी सो म्हाका अदरवायज आय हॅव नो एनी इश्यू ऑफ दॅट सनबर्न म्हाका इश्यू म्हणटा तो ड्रग्सा लागून आनी इतलो पळय पळय इंडियेचो लोक पळय येता धांवून तो हो ते ड्रग्सा लागून येता नाजाल्यार सनबर्न कितें आहा तेसोच म्युजीक सावंड सगळ्याक आहा बरें आख्या इंडिया म्युजीक सावंड खंय करूं आतां केस कसो शो आहा बॉम्बे केस कसो शो आहाय बॉम्बे तूं चल आसता क्लाबान केस कसो म्युजीक आहा पूण हिंगा फकत ड्रग्सा लागून लोक येता सो ताका लागून तें सनबर्न म्हणटा तें बंद करपाक पूण आतां ओल्ड गोवा जावप मिनी कोण एक आमदार म्हणटा मिनी सनबर्न म्हणटा ती आमी होली प्लेस पूण हांव म्हणा होली प्लेस तुमगे डिस्टन्स आहा आमची सगळें ओल्ड गोवा आमी होली प्लेस म्हणून जायना न्हू होली प्लेस थिंगा पूण कितें आहा जेन्ना सांफ्रांस साहेबाक आयज आमी एक आमगेलो जीत सांत म्हूण आमी मानता आनी ताका देवान पावट दिला जीत सांत म्हणटा एकूच सांफ्रांस साहेबाक सोत्रान आनी तेगेल गांवांत तरी कोण कोता तें तेंगे डिसिजन म्हाका जाल्यार लायक जायना तें गांव कित्याक सनबर्न पळय म्हणटा तें आतां तें कितें करूंक जाय तें म्हाका कांय ना पूण हांवें कितें म्हणलां आमची भुरग्यां लागून हांवें ऑब्जेक्ट केलां कित्याक आमचे यंग भुरग्यां ते आतां दे डोंट नो वॉट दे आर डुईंग मुखार विचारा मागीर मार पडरी मागीर कोटा न्हू आवय बाबा एक भुरगो आसतात न्हू चशील बाब जेन्ना आमी सनबर्नूच तूं ओपोज करता मिनी सनबर्नान जावपाची गरज आसा अरे बाबा सनबर्न म्हणटा मिनी आनी मिनी सनबर्न म्हणटा कितें तें म्हाका खबर ना बाबा ओके तें आनी हांव तिच्या पूण ओल्ड गोवाय जावप आहलें अरे हांवें सांगिल्लो तुका जेन्ना हे गांवांत जायना जाल्यार तें कितें करपा जाय तें कितें जावप तें कित्याक लागून तेचें म्हणजे तुमी त्रास करपाक सोदता होली प्लेसीक कितें आहा होली प्लेस जाय थिंग जावप तें सारकें आहा